बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु को असांजो लेक्चर पहिरियों लेक्चर असांजो फर्स्ट लेक्चर थींदो हुयो माइक्रोसॉफ्ट एक्सेल। लास्ट लेक्चर में लास्ट जेको लेक्चर हा जेके मुंहिंजा MS वर्ड ते या माइक्रोसॉफ्ट वर्ड ते उहो कंप्लीट मां MS वर्ड तव्हांखे हुनजा लेसन प्लानिंग तक़रीबन तव्हांखे सभु MS माइक्रोसॉफ्ट बेसिक खां वेंदे एडवांस ऐं फॉर्मेटिक ताईं तव्हांखे सम्झायोसीं। अॼु असां हिकिड़ो नओं एप्लीकेशन खणंदासीं माइक्रोसॉफ्ट ऑफिस जो लर्निंग टूल्स माइक्रोसॉफ्ट एक्सेल। माइक्रोसॉफ्ट एक्सेल एनालाइज कैलकुलेशन फार्मूला ऐं वर्कशीट बुकशीट वर्कशीट ते कमु कयो वेंदो आहे ऐं उनजी जेके वर्कशीट जो हूंदो आहे 2-3 वर्कशीटूं मिली करे हिकु बुक ठहंदो आहे। त माइक्रोसॉफ्ट एक्सेल एनालाइज कैलकुलेशन आहे। एनालाइज लातेदार कंपनियुनि में कमु थींदो आहे, स्कूलनि में कमु थींदो आहे ऐं जिथे वॾी इंडस्ट्रियुनि में कमु थींदो आहे, वॾी वॾी शॉपिंग में सेंटर में थींदो आहे ऐं लातेदार कैलकुलेशन डेटा कैलकुलेशन कई वेंदी आहे ऐं एनालाइज इन ऐं उन फार्मूलनि ते कमु कयो वेंदो आहे माइक्रोसॉफ्ट एक्सेल ते, जेको असां हींअर तव्हांखे मां बेसिक खां वेंदे एडवांस ताईं तव्हांखे माइक्रोसॉफ्ट एक्सेल सम्झाईंदुसि। तव्हां ही गौर सां वीडियो ॿुधंदा आहियो ऐं कंप्लीट वीडियो तव्हां ॾिसंदो त इनशाला ताला स्टेप बाय स्टेप जेको 1 बाय 1 तव्हांखे लेसन प्लानिंग मिलंदी ईंदी त इनशाला तव्हांखे माइक्रोसॉफ्ट एक्सेल बेसिक खां एडवांस ताईं तव्हांखे सम्झ में ईंदी। तो हलूं था असां फर्स्ट में माइक्रोसॉफ्ट एक्सेल स्टार्ट करण लाइ। त पहिरें असां स्टार्ट बटन ते ईंदासीं, हिन स्टार्ट बटन ते क्लिक कंदासीं। हीअ असांजो माइक्रोसॉफ्ट एक्सेल आहे, माइक्रोसॉफ्ट ऑफिस एक्सेल 2007। हिन खे असां हिन जो सैम्पल जेको आहे उहो X आहे ऐं माइक्रोसॉफ्ट वर्ड जो जेको सैम्पल हुयो उहो W आहे। माइक्रोसॉफ्ट एक्सेल असां फर्स्ट लेसन स्टार्ट कंदासीं त असां हिन खे जीअं क्लिक कंदासीं असांजो माइक्रोसॉफ्ट एक्सेल खुली वेंदी। हिकिड़ो त हिते ॿियो हिन एक्सेल खे खोलण लाइ माइक्रोसॉफ्ट एक्सेल खे खोलण लाइ वरी हिकिड़ो ॿियो ऑप्शन आहे। हितां स्टार्ट में वञी हिन रन कमांड में वञी लिखंदासीं एक्सेल ख़ाली लिखंदासीं ऐं एंटर कंदासीं त असांजो माइक्रोसॉफ्ट एक्सेल ईअं खुली वेंदी। उन खां पोइ बाद में असां पहिरीं जॾहिं असां स्टार्ट कंदासीं त इंटरफेस माइक्रोसॉफ्ट एक्सेल जो थोरो सम्झंदासीं त इंटरफेस हीअ आहे कीअं छा आहे। त हिनखे फर्स्ट में पहिरियों जेको आहे इनखे टाइटल बार चवंदा आहिनि। फर्स्ट जेको मथे हूंदो आहे इनखे वर्क बुक ऐं टाइटल बार चवंदा आहिनि ऐं उन खां बाद में हिनखे ऑफिस बटन चवंदा आहिनि। ऑफिस बटन खां पोइ वरी ही मेन्यू बार आहे, होम इंसर्ट पेज लेआउट रेफरेंस फार्मूला डेटा रिव्यू व्यू हिनखे मेन्यू बार चवंदा आहिनि ऐं हिनखे रिबन बार चवंदा आहिनि। कट कॉपी पेस्ट या फॉन्ट पे अलाइनमेंट नंबर्स इहे बि असांजा ही छा आहिनि फॉर्मेटिंग बार हिनखे चयो वेंदो आहे। ऐं हीअ जेकी आहे हीअ एड्रेस आहे A1 आहे, जिथे असां हिते क्लिक कंदासीं कंहिं बि असांजे B3 आहे, हिनखे चइबो आहे एड्रेस बार ऐं हीअ असांजो जेको हिरी आहे हिनखे चइबो आहे फार्मूला बार। हीअ असांजो रोज़ आहे, हिनखे असां रोज़ चवंदा आहियूं। हीअ जेके 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हीअ जेके आहिनि इहे रोज़ आहिनि। ABCDEFGHIJKL इहे असांजा कॉलम आहिनि। रोज़ असांजा असां 1 ते रोज़ क्लिक करे ऐं कंट्रोल डाउन कीअ खे एरो जी डाउन कीअ खे प्रेस कंदासीं त असांजा रोज़ 10,48,576 आहिनि। इनखे वापसि करण लाइ कंट्रोल अप की खे एरो वारी अप की खे कंदासीं त वरी वापसि 1 रोज़ ते अची वेंदासीं। ही 1 2 3 4 5 6 7 8 इहे रोज़ आहिनि असांजा। ABCDEFG इहे जेके आहिनि इहे असांजा कॉलम आहिनि। उन खां पोइ वरी असांजो आहे हिनखे चइबो आहे मूवमेंट कर्सर ऐं जेको ही सॼो पेज आहे इनखे चइबो आहे वर्कशीट। असांजो वर्कशीट हितां फर्स्ट में जेके वर्कशीट हिकु 1 वर्कशीट हितां स्टार्ट थींदी आहे, 2 वर्कशीट हितां थींदी आहे, 3 वर्कशीट हीअ थींदी आहे। जेकॾहिं असांखे हिते 1 वर्कशीट ते कमु करणो पए त हिन ते असां अलॻि रिकॉर्ड ठाहींदा आहियूं। 2 वर्कशीट ते अलॻि रिकॉर्ड ठाहींदा आहियूं, 3 वर्कशीट ते अलॻि रिकॉर्ड ठाहींदा आहियूं। अञा असांखे वर्कशीट खपे त हितां इंसर्ट वर्कशीट कंदासीं त हितां ईंदी वेंदी वर्कशीट। जेतिरी वर्कशीट एक्सेल ते कमु करणो पए असां हिन ते एनालाइज कैलकुलेशन करे सघूं था हर क़िस्म में। फर्स्ट में पहिरीं वर्कशीट ते असां स्कूल जो रिकॉर्ड रखूं, स्टूडेंट फीस रिकॉर्ड रखूं ऐं उनखे एम्प्लॉय रिकॉर्ड रखूं ऐं उन खां पोइ डेली रिपोर्ट रखूं। अहिड़ी तरीक़े सां असां शीटूं वर्कशीटूं हितां ठाहींदा ईंदासीं जीअं हिकिड़ी एक्सेल ते असांजो कमु थी सघे। हाणे असां चऊं था त असांजे फॉर्म पहिरियां असां होम कंप्लीट कंदासीं या फॉर्मेटिंग बाद में पढ़ंदासीं। पहिरियां असां फार्मूलनि खे क्लियर कंदासीं, जेके बेसिक फार्मूला एनालाइज कैलकुलेशन थींदी आहे पहिरियां असां बेसिक फार्मूलनि खे क्लियर कंदासीं। छो जो असां होम जेको आहे इंसर्ट कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि जेके असां तव्हांखे MS वर्ड में सॼो सम्झाया आहियूं। बाक़ी थोरियूं जेकॾहिं असांजा हिन मेन पॉइंटूं फॉर्मेटिंग में थींदियूं उहो तव्हांखे असां हिन में माइक्रोसॉफ्ट एक्सेल में तव्हांखे सम्झाईंदासीं। त गौर सां तव्हां ॿुधंदा हलिजो। फर्स्ट में त माइक्रोसॉफ्ट
एक्सेल जेको आहे जेको असां एनालाइज़ कैलकुलेशन कंदासीं ऐं फार्मूलनि ते कमु कंदासीं बेसिक खां वेंदे एडवांस फार्मूला असां सिखंदासीं बेसिक खां एडवांस फार्मूला हाणे तव्हांखे इहा सम्झ में आहे त हिनखे मथे खे टाइटल बार चइबो ऐं हिनखे असां टेप्स जा मेन्यू बार बि चवंदा आहिनि टेप्स बि चवंदा आहिनि ऐं हेठियों जेको आहे रिबिन बार फॉर्मेटिंग बार चवंदा आहिनि हिनखे रिबिन बार ऐं फॉर्मेटिंग बार चवंदा आहिनि ऐं हीअ असांजी A1 जे लिखियल आहे इनखे चइबो आहे एड्रेस बार ऐं जेके हीअ असांजो आहे इनखे चइबो आहे फार्मूला बार ऐं हीअ असांजा जेके रोज़ आहिनि 1 2 3 4 5 6 7 इहे रोज़ आहिनि A B C D इनखे चइबो आहे असांजो छा कॉलम असां उन खां पोइ हिनखे चइबो आहे वर्कशीट शीट बार 1 शीट 2 शीट 3 शीट तव्हां इंसर्ट शीट बि करे सघो था हिनखे चइबो आहे हॉरिज़ॉन्टल वर्टिकल ऐं वर्टिकल हॉरिज़ॉन्टल वर्टिकल इहे असांजा इहे ऑप्शन हूंदा आहिनि हाणे असां चऊं था त हिते जेके असां कमु कयूं था असां सही तरीक़े सां जीअं असां पंहिंजो कमु करे सघूं त असां अहिड़े तरीक़े सां हिन ते वर्क करे सघूं त पहिरीं हिन वर्कशीट खे असां इहो क्लियर कंदासीं त पहिरें फार्मूला असां बेसिक खां फार्मूलनि खां शुरू कंदासीं फॉर एग्ज़ाम्पल हिते मां हिकु रक़म लिखां थो मिसाल ॻाल्हि मां लिखां थो हीअ 55 ऐं 66 इनखे पाण में असां हिते प्लस कंदासीं हीअ असां प्लस कंदासीं प्लस त असांजो हिकिड़ो फार्मूलो आहे इज़ इक्वल टू जॾहिं बि असां को फार्मूलो स्टार्ट कंदासीं त इज़ इक्वल खां शुरू थींदो आहे जॾहिं फार्मूलो को बि तव्हां किथां बि स्टार्ट कयो पहिरियों हीअ इज़ इक्वल टू कीबोर्ड में ही इज़ इक्वल माना बराबरि इहा निशानी ॾींदासीं असांजो पोइ फार्मूलो स्टार्ट थींदो इनखे जेकॾहिं न कंदासीं स्टार्ट इज़ इक्वल खे स्टार्ट न कंदासीं फार्मूलो असांजो लॻंदो ई कोन पहिरियों असां इज़ इक्वल खे कंदासीं पोइ असां ॾिसंदासीं त ही 55 55 कहिड़ी एड्रेस ते बीठा आहिनि कहिड़े कॉलम में बीठा आहिनि 55 असांजा आहिनि B में ऐं रोज़ असांजो हुनजो 3 आहे हीअ असांजो छा आहे B 55 में आहे माना कहिड़े कॉलम में आहे 55 B में आहिनि ऐं रोज़ हुनजो कहिड़ो आहे 3 आहे त असां हिते लिखंदासीं B3 सिलेक्ट थी वियो असांखे 66 प्लस करणा आहिनि हाणे असांखे इहो ॾिसणो आहे त ही कॉलम जेको 66 आहे कहिड़े कॉलम में आहे C में ऐं रोज़ कहिड़ो आहे 3 आहे त असांखे प्लस करे हीअ प्लस जी निशानी ॾेई पोइ असां C3 कंदासीं C3 करण सां असांखे एंटर कंदासीं त असांजो ही रक़म प्लस थी वई 121 टोटल अची वियो प्लस थी वियो ऐं जेकॾहिं असां वरी चऊं था सर इहा माइनस कयूं असांखे फॉर एग्ज़ाम्पल 60 मां असां 30 माइनस कयूं त असांजो सेम टू सेम फार्मूलो लॻंदो रुगो असांखे हिते छा करणो पवंदो माइनस करणो पवंदो हाणे फॉर एग्ज़ाम्पल हिनखे असां हिते जेकॾहिं असां रक़म लिखी आहे फर्स्ट रक़म एग्ज़ाम्पल असांखे माइनस जी रक़म ठाहिणी आहे हीअ असांजी माइनस जी आहे फॉर एग्ज़ाम्पल असां ही खानो छॾे था अचूं हाणे असांखे हीअ फॉर्मेट छा रखणी आहे असांखे माइनस लिखणी आहे हाणे पहिरीं असांजी आहे फर्स्ट रक़म first amount and second amount हाणे जेकॾहिं ही फर्स्ट अमाउंट ऐं सेकंड अमाउंट आहे ही फर्स्ट अमाउंट ही आहे अमाउंट ऐं हिन में असां रखंदासीं माइनस फर्स्ट में जेकॾहिं असां ही 60 लिखी आहे 60 लिखियो आहे सेकंड रक़म में असां लिखियो आहे सेकंड असांजो अमाउंट आहे 30 हाणे 60 मां 30 माइनस करणा आहिनि त असांजो फार्मूला आहे इज़ इक्वल खां शुरू थींदो इज़ इक्वल 60 ही असांजो 60 ॾिसंदासीं कहिड़े में आहे 60 जेको आहे असांजो B कॉलम आहे 5 हुनजो रोज़ आहे त हिते असां लिखंदासीं B5 ही B5 थी वियो माइनस ॾींदासीं माइनस ऐं 30 कंहिं में आहे C5 में हीअ 30 कॉलम आहे हिनजो C जेको आहे 30 जो छा आहे C कॉलम आहे 30 माना C में मौजूदु आहे ऐं इनजो रोज़ जेको आहे 5 आहे त असां लिखंदासीं C5 करे एंटर कंदासीं त असांजे आंसर अची वेंदो 30 मल्टीप्लाई बि असां ईअं कंदासीं मल्टीप्लाई बि सेम टू सेम हिनखे कॉपी कयो कंट्रोल C अहिड़े तरीक़े सां हिते कंट्रोल V कयोसि ऐं कंट्रोल V कयोसीं हिनखे एक्सकेप कयोसीं त हीअ असांजी सिलेक्शन रही वेंदी हाणे फर्स्ट अमाउंट जेको आहे मल्टीप्लाई जो उहो असां रखूं था फॉर एग्ज़ाम्पल 50 50
ऐं सेकंड जेको अमाउंट खां मल्टीप्लाई थिए मां थो चवां 12 सां मल्टीप्लाई करे इहे हाणे असां छा कंदासीं हिते असां मल्टीप्लाई जी निशानी ॾींदासीं मल्टीप्लाई फॉर एग्जाम्पल मल्टीप्लाई इज इक्वल टू असां 50 खे हीअ ॾिसंदा 50 बी कॉलम में आहे बी हिन जो कॉलम आहे 7 हिन जो रोज़ आहे त असां बी 7 लिखी पोइ मल्टीप्लाई कंदासीं हीअ असां मल्टीप्लाई कईसीं ऐं उन खां पोइ जेको 12 आहे उहा सीअ में आहिनि 12 जेके आहिनि सीअ में आहिनि ठीकु आहे त पोइ असां सी ॾींदासीं ऐं जेको 12 रोज़ हुन जो कहिड़ो आहे 7 त असां 7 ॾींदासीं एंटर कंदासीं त असांजो ही मल्टीप्लाई थी वियो उन खां पोइ वरी असां इहो सेम टू सेम असां हिनखे किल करे असां हिनखे फॉर एग्जाम्पल वरी रक़म बी लिखंदासीं एग्जाम्पल हिनखे कंट्रोल सी कयोसीं कॉपी वरी हिनखे असां कंट्रोल वी कयोसीं पेस्ट वरी स्किप कयोसीं हीअ ऐं हिन में असां मल्टीप्लाई खां पोइ असां डिवाइड जो फार्मूलो लिखंदासीं फॉर एग्जाम्पल ही 60 ऐं ही 12 आहे असां डिवाइड कंदासीं डिवाइड जो फार्मूलो कहिड़ो आहे इज इक्वल टू 60 बी कॉलम में ही असांजो बी आहे ही बी कॉलम आहे ऐं उन में 60 ही मौजूदु आहे त असां बी ऐं 9 हिन जो रोज़ आहे ही 9 हिन जो रोज़ आहे त बी 9 लिखी डिवाइड वारी निशान ॾींदासीं हीअ डिवाइड वारी आहे सी असां सी लिखंदासीं 12 जेके आहिनि सी में मौजूदु आहिनि त सी वरी 12 रोज़ हिन जो कहिड़ो आहे रोज़ असांजो हिन जो 9 आहे त असां 9 लिखंदासीं हिते 9 एंटर कंदासीं त असांजो रक़म आंसर अची वेंदो ही हो असांजो कहिड़ो प्लस जो फार्मूलो ही प्लस जो फार्मूलो थियो असांजो ही प्लस जो आहे ही प्लस असां सिखीसीं उन खां पोइ ही असां माइनस सिखीसीं हाणे हिनखे फॉर्मेटिंग ॾियण लाइ फॉर एग्जाम्पल मां हिनखे किल थो कयां हिनखे कंट्रोल सी फर्स्ट रक़म सेकंड हिनखे असां कंट्रोल वी कयोसीं ऐं ही असां हाणे हिनखे फॉर्मेटिंग ॾियण लाइ फर्स्ट में मां हिनखे सिलेक्ट कंदुसि हिन फॉर्मेटिंग में ईंदुसि हिनजी साइज़ हितां वॾी कंदुसि साइज़ ऐं हितां आर में अची लार्ज ब्रेक कंदोमांसि हीअ लार्ज ब्रेक थी वई ऐं हिन खां बाद में हिनखे सॼे खे सिलेक्ट करे असां हिनखे ऑल बॉर्डर कंदासीं ऑल बॉर्डर थी वियो हिनखे असां सिलेक्ट करे हेसि ताईं असां हिनखे हिन में अचंदासीं कैप्शन में हिन में शेडिंग कलर ॾियण सां असांजो ही शेडिंग कलर आहे जेकॾहिं असां हिन में शेडिंग कलर ॾिनोसीं ही शेडिंग कलर अची वियो ठीकु आहे ऐं हिन में असां कुझु बि ॾेई सघूं था ही बि असांजो जेको अचे जेके ऑप्शन इहे अची विया शेडिंग कलर जा शेडिंग कलर ॾिनोसीं ही असांजो शेडिंग कलर आहे ऐं शेडिंग कलर अची वियो ही असांखे शेडिंग कलर ॾिनोसीं ऐं हिनखे असां वरी रेड कलर फॉन्ट खे रेड कलर ॾींदासीं ही रेड कलर अची वियो हे ॾिसो हितां रेड कलर अची वियो रेड कलर हितां ॾींदासीं जेके बि ऑप्शन आहिनि हे फॉर्मेटिंग असां हितां करे सघूं था ईअं सेटिंग करे सघूं था ऑल बॉर्डर ही असांजो मल्टीप्लाई रक़म थी हाणे हे असां 4 फार्मूला लिखासीं हिकिड़ो प्लस जो फार्मूलो ही असांजो प्लस जो फर्स्ट रक़म ऐं फर्स्ट अमाउंट ऐं सेकंड अमाउंट 55 जेको आहे ऐं 66 आहे इहे पाण में प्लस थियनि त असां इहो फार्मूलो हिते फार्मूला बार में ॾिसंदासीं 30 में असां ही फार्मूलो ॾिसंदासीं माइनस जो ऐं मल्टीप्लाई में ही फार्मूलो हिते लिखियो पियो आहे ऐं डिवाइड जो फार्मूलो हिते लिखियो पियो आहे हर कंहिंजो फार्मूलो तव्हांखे हिते अचे अच्छा जेकॾहिं तव्हांजो फार्मूलो ग़लति बि थी वञे फॉर एग्जाम्पल वरी तव्हां हिनखे चेक करण था चाहियो फॉर एग्जाम्पल हिनखे चेक करण था चाहियो त हाणे हिन फार्मूले खे चेक कीअं कबो हिन में फार्मूला हिकिड़ो त असांजो फार्मूला बार में हिते तव्हांखे ज़ाहिर थींदो हिन मूवमेंट कर्सर हिन में रखे F2 खे प्रेस कयो F2 खे प्रेस कंदासीं त फार्मूलो ज़ाहिर थी पवंदो त फार्मूलो कीअं आहे वरी एंटर कंदोसि हर माना F2 खे प्रेस करण सां फार्मूलो तव्हांजो ज़ाहिर थी पवंदो जेको फार्मूलो तव्हांजो लिखियलु हूंदो ठीकु आहे ऐं जेकॾहिं ईअं बि न आहे त हिते क्लिक करे पोइ तव्हां हिन में फार्मूला बार में चेक करे सघो इज़ इक्वल टू B7 मल्टीप्लाई C7 अची वियो हाणे हीअ असां फर्स्ट में 4 फार्मूला सिखियासीं 4 ई फार्मूला तव्हां प्रैक्टिस कयो सुठे तरीक़े सां प्रैक्टिस कयो पोइ वरी असां नेक्स्ट टाइम असां ॿी हिकिड़ी फॉर्मेटिंग ते हलंदासीं जेको असां तव्हांखे वधीक सेखारींदासीं इंशाल्लाह ताला जेको बि तव्हांजो स्टेप बाय स्टेप फार्मूला आहिनि ही 4 ई फर्स्ट में तव्हां ट्राई करे ॾिसो ऐं सुठी प्रैक्टिस कयो प्रैक्टिस करण खां पोइ नेक्स्ट मुंहिंजो जेको लेक्चर ईंदो
उहो वरी वधीक ॿिनि फार्मूलनि ते ईंदो। वरी उन ते असां लेक्चर ॾींदासीं। अहिड़े तरीक़े सां तव्हांजा फार्मूला, तव्हांजी वर्कशीटूं, तव्हांजी फॉर्मेटिंगूं तव्हांजी क्लियर थींदियूं। तव्हांखे प्रिंटिंग, तव्हांजी बेसिक एक्सेल खां वेंदे एडवांस एक्सेल ताईं तव्हांखे सम्झाईंदासीं। मुकमल वीडियो तव्हां ॾिसो ऐं पंहिंजे कंप्यूटर ते प्रैक्टिस कयो। अहिड़े तरीक़े सां ई प्रैक्टिस कयो जीअं तव्हांखे असां ॾसूं था। अहिड़े तरीक़े सां ई तव्हां पंहिंजी प्रैक्टिस सुठे तरीक़े सां कंदो त इनशाला तव्हांखे MS एक्सेल ईज़ी वे सां तव्हांखे सम्झ में ईंदी, बेसिक बि और एडवांस बि। त असांखे इजाज़त ॾियो, इनशाला ताला ॿिए लेक्चर में मिलंदासीं। ऐं ॿी हिकु, तव्हां जेको मुंहिंजो वीडियो ॾिसो था इनखे तव्हां सब्सक्राइब कयो ऐं बेल आइकन खे क्लिक कयो जीअं तव्हांखे नवां नवां वीडियो तव्हां ॾे उन्हनि जो नोटिफिकेशन अची सघे। थैंक यू।